प्यारे भक्तों, बृहस्पतिवार का दिन लक्ष्मी नारायण भगवान को समर्पित है। यह दिन धन दौलत एवं भोजन की पूर्ति के रूप में सबसे खास दिन माना जाता है। भगवान विष्णु को जगत का पालनहार माना गया है एवं माता लक्ष्मी को धन की देवी के रूप में यह संसार जानता है। इसलिए यदि आज आप लक्ष्मी नारायण के इस छोटे से मंत्र का 108 बार जाप करते हैं जो हम आपको सुनाने वाले हैं, तो आपका जीवन सदैव के लिए बदल जाएगा। यह मंत्र जितना छोटा है, इस मंत्र की शक्ति उतनी ही अधिक है। बस आपको इस मंत्र को पूर्ण रूप से 108 बार आज के दिन जप करना है। यदि आप किसी कारण से इस मंत्र को 108 बार जप नहीं कर सकते, तो सबसे सरल उपाय है इस मंत्र को पूर्ण श्रद्धा के साथ 108 बार अपने मोबाइल में लगाकर चलाएं। ऐसा करने से भी आपको वही लाभ की प्राप्ति होगी जो मंत्र को जप करने से मिलती है। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। ओम श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मी नारायणाय सुखं नमः। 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 ओम
श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं
लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय
सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय सुखं नमः।